सियनहा काकरो घर पढ़े लिखे लड़की हे का गा, शादी करे के लाइक? हाँ, ये सामने वाला घर म हवय ना गा। अच्छा ठीक हे। अरे वाह, घर तो एक नंबर हे बाबू। आवा सगा, आवा बैठा। ले ना ते सियान अस गा, कुर्सी में बैठ जा, मैं दे एमा बैठ जा। नहीं, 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 ओमा मत बैठ। अरे काहीं नहीं होय गा। खाली तेकरे सेती मत बैठ केहे हंव गा। मेरे साथ अन्याय हुआ है। नोनी, सगा मन बर पानी लेके आ। तोर बर मया मोला भारी हे। तेरी माँ की आँख, अंधा है तू? हरे कलर मोर कारी हे, तोर बर मया। बता सगा हो, तुमन ला मोर लड़की पसंद आइस? वाह, क्या मुस्कुराहट है। बता बेटा, तोर लड़की पसंद आइस? नहीं बाबू, मोर लड़की पसंद नहीं आते। चल दूसरा घर चल। रुकव। मैं समझ गया हूँ तुमन ला मोर लड़की काबर पसंद नहीं आत। बस 2 घंटा रुका। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। अब बता, तोला मोर बेटी पसंद हे कि नहीं? कारी कारी नैना म बोतल के नशा हे, तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे। मोला इही टूरी तिरन शादी करना हे बाबू, अगर तुमन मोर एकर तिरन शादी नहीं कराहू ना, तो मैं अपन हाथ ला काट लूँ। पार्टी बदल लिया साला। टेक्नोलॉजिया, टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी।